जी नज़र जाम साहब टाउन कमेटी अॻियां जाम साहब जे शहरनि पारां सफ़ाई सुथराई ऐं बुनियादी मसइलनि जे 59 जाम साहब टाउन कमेटी में एहतियाजी मुज़ाहिरो कयो। अचो त हुन खां पुछंदो छा चवणु आहे। तो सां चवणो थो पए असांजे जाम साहब टाउन कमेटी में लखे रुपया बजट ईंदो आहे, उनजे बावजूदि असां वटि तरक़ियाती कमु 0/0 आहे। इहो उहो तक आहे जिथे पाकिस्तान पीपल्स पार्टी जो हर MP MNA बिना मुंहुं ॾेखारे बग़ैर ज़ियारत कराए खटियो वञे। हुनजे बावजूदि बि हितां जी आवाम सां एॾो ज़ुल्म आहे जो न को हिते रोड रस्ता आहिनि, न को गटर नालियूं आहिनि, न को गलियुनि जी सफ़ाई थिए थी। हिननि जा जेके बि औज़ार हुया, जेके ट्रैक्टर हुया या हिननि जा जेके सफ़ाई जूं शयूं हुयूं, उहे हिननि वटि का शइ कोन्हे। हिननि वटि सफ़ाई अमले वारनि खे झाड़ू कोन था वठी ॾेई सघनि। इहा हालत आहे हिते। ही बजट सभु खाई आहे। फायर ब्रिगेड गुम आहे, ट्रैक्टर गुम आहे, टैंकर गुम आहे, जनरेटर जेके हुया बारिश जो पाणी कढण वारा उहे हितां गुम आहिनि। सभु रस्ता पाणी सां भरिया पिया आहिनि ऐं को माण्हू घर खां निकिरण लाइ माना ईअं सम्झो हिकिड़ो दरिया मां क्रॉस करे घरां थो निकिरे। शहर जो मतिलबु बुनियादी हक़ ॾियारिया वञनि, जीअं गटर नालियूं 80% मतिलबु न आहिनि शहर में ठहियल। जेके ठहियल आहिनि उनजी सफ़ाई न आहे ऐं रोड रस्ता बिल्कुलु न आहिनि। गलियूं कचियूं मतिलबु लॻियूं पियूं आहिनि। थोरो ॿकणियूं बरसाति पवण खां पोइ असांखे मतिलबु सख़्तु मुश्किलातुनि खां मुंहुं ॾियणो थो पए। बरसाती पाणी जेको हिते बीहे थो पियो उन कारण थियो त मच्छर ऐं गंदगी जे करे त आम ज़िंदगी शहरनि जी ॾाढी बदतरीन गुज़री रही आहे। ऐं जेको आहे सो DC साहब हिते खुलियल कचहरी कई। असीं उन कचहरी में जेको आहे सो इहे दरख़्वास्तूं ॾिनियूं त बाबा असांखे बुनियादी सहूलियतूं न आहिनि, इहे ॾिनियूं वञनि। ऐं पीपल्स पार्टी जे वज़ीरनि जेका खुलियल कचहरी DC ऑफिस नवाबशाह में कई, असां उते बि ॻाल्हायो त बाबा असांजे जाम साहब टाउन में बुनियादी सहूलियतूं न आहिनि। कई थी वञे जॾहिं त जाम साहब में को बि तरक़ियाती कमु ऐं शहर जे जेके बुनियादी मसइला आहिनि उहे हल न थियण करे असांजो एहतियाजी मुज़ाहिरो कयो। हिते एहतियाजी कैंप लॻाई आहे। इंशाल्लाह जे असांजा मसइला हल न थींदा त मरण घणी ते हिन टाउन कमेटी में अलामती बुख हड़ताल जी कैंप क़ाइमु कई। कैमरामैन रेहान अली सुमर सां गॾु रजब अली सुमर, सिंध TV न्यूज़ जाम साहब।